एगो गांव में पति पत्नी रहत रहे लो। वह बहुत पूजा पाठ करत रहे लो। शिव जी के बहुत तहे दिल से पूजा पाठ करत रहे लो। सुबह में जागो लो तो नहा धोआ के मंदिर जाओ लो आ एक लोटा जल शिव जी के शिवलिंग पे अर्पित करो लो। तो ऐसे ही कुछ दिन बीतल। 1-2 साल बाद उनकर पत्नी गर्भवती भइली। तो कुछ दिन बीतल तो कहे लगली अपना पति से कि हे जी सुनता नहीं। तो कहलन कि बोला का कहता है बोला। हम गर्भवती बानी, खुदा ना खास्ता कोनो बीमारी हो जाता है, हमार मृत्यु हो जाई तो हमरा देह से लड़का हो या लड़की रौरा पाल ले हम रौरा वादा करी कि दोसर शादी नानू करें। तो कहलन कि तू पागल जैसन काहे बतिया तारू ऐसन बात। शुभ बात बोला, शुभ काहे बात बोला तारू। हम ऐसन हो ही जाई नू तो हम दोसर शादी ना करें। तेरा देह से जौन लड़का होई वही लड़का के साथे हम अपन जिंदगी बिता लें। तो कहली कि ऐसन बात नहीं खे। कहलन कि ऐसा कोनो बात नहीं है, हम दोसर शादी ना करम, ये लड़का के साथे अपन ज़िंदगी बिता लें। तो ऐसे ही कुछ दिन बीतल तो उनका देह से एगो लड़की भैली। तो 10-12 दिन बाद इनकर पत्नी के मौत हो गई। अचानक मौत हो गई। अभी घबरा गईलन। घबराइला के बाद इनकरा पत्नी के अंतिम संस्कार वगैरह कैलन और बच्ची के साथे अपन जिंदगी बितावे लगलन। कमा धमा के ले आवस तो अपन बच्ची के लालन पालन पोषण करस, खाना बना के खियावस। तो ऐसे ही कुछ दिन बीतल। धीरे धीरे उनकर लड़की सियान होखे लगली। 5 साल के हो गली लड़की। अब गांव के लोग भी कहे लागल कि तू दोसर शादी कर ल, तारा जो छोट लड़की बाड़ी इनकरा के लालन पालन पोषण नहीं हो पावत। तू दोसर शादी कर ल। दोसर शादी करके अइब तो तेरा बेटी के अच्छा से ख्याल रखी हन। तो कहे लगलन कि ना ऐसा कोनो बात नहीं कि हम दोसर शादी ना करम। हम हमारी छोट बेटी भी है, यही बेटी के साथे अपन ज़िंदगी गुजार ले हम। तो लोग समझैलक बुझैलक कि ना तू शादी कर ला, तार छोट बेटी बाड़ी इनकर देखभाल नहीं हो पावत। तो फिर इनकरा मन में विचार आवता कि हमार पत्नी कहले बाड़ी कि हमार मौत हो जाई, मृत्यु हो जाई तो रौरा दोसर शादी नानू करें। ये बार बार इनकरा मन में ख्याल आवता। लेकिन गांव नगर के लोग समझौलक तो ये समझ गईलन। फिर ये अगला दिन शादी करके ले अलन। अब अगले दिन शादी करके ले अलन तो इनकर जौन पत्नी रहली इनकरा देह से इनकर जौन पत्नी रहली आ इनकर जौन पहलकी मेहरारू के देह से छोट लड़की रहली, वो देख के ई जरे लगली। गलत निगाह से देखे लगली। कहली कि काश इहो बच्ची के मौत हो गई रही तो हम अकेले राज करती। तो जो भी बा कहे लगली, मन में विचार करे लगली। जौन इनकर पति रहलन इनकर ख्याल ना हो, कहस कि इहो हमार बेटी यही है। हम अपना पत्नी
ई पत्नी से शादी करके आइल बनी, इनकरो के अच्छा से रखे लगलन, अपना बेटी के साथे भी अच्छा से रहे लगलन। ऐसे ही कुछ दिन बीतल तो जौन शादी करके लिए आइलन इनकरो देह से लड़का भइल जुड़वा। तो लड़का भइल जुड़वा में दोनों बेटिए भइल। अब दोनों बेटी भइल तो ई बहुत अपन दोनों बेटी के ख्याल रखे लगली। जौन दूसरकी के देह से इनकर बेटी रहे बड़की, उनकरा के गलत निगाह से देखे लगली, सतावे लगली। ई जौन इहो तनी बड़का हो गई 5-6 साल के, तो ये अपना मम्मी के साथे काम हाथ बटावे लगली, बर्तन उर्तन साफ करे लगली, घर के काम करे लगली। इनकर रहे जौन गलत निगाह से देखस। अब ऐसे ही कुछ दिन बीतल, तब इनकर जौन पति रहलन मेहनत मजदूरी करके जो कुछ रुपया पैसा मिलो तो ले आवस, तो घर के खर्ची चलो। जौन इनकर पत्नी रहली, पत्नी दोनों इनकरा देश से दोनों बच्चा रहे, जौन लड़की और इनकरा साउथ के देश से एगो लड़की रहे, उहो के लेके पालन पोषण करे लगली। और जौन इनकरा देश से दोनों बच्चा रहे ओकरा के बहुत ख्याल से पालन पोषण करस। इनकरा साउथ के देश से लड़की रहे ओकरा के बहुत डांट फटकारस, मार के काम उम करवावस, कहस कि तू बढ़िया से काम कर। ऐसे ही कुछ दिन बीतल। इहे होली के दिन रहे। होली के दिने पुआ पकवान बनैले रहली पुआ पकवान। आ गरम तेल रहे ओमे पुआ छानत रहली। तीनों बहन लोग जौन इनकरा देश से दोनों लड़की रहेली और इनकरा साउथ के देश से एगो लड़की रहली, जौन तीनों लोग आपस में बहुत खेले लो, भेदभाव ना करो लो कि हाँ ये भेदभाव ना करो लो। तीनों लोग आपस में बहुत खेलो लो। अब खेलते खेलते रंग गुलाल उड़ के पुआ पकवान पे पड़ गई। अब पुआ पकवान पे जैसे पड़ा था तही साउथ के देश से जौन लड़की रहली थर थर देख के कांपत तरी, कहत तरी कि आज हमरा के मम्मी बहुत मरिहन। थर थर कांपे लगली। एने ई देखत तरी कि पुआ पकवान रंग से रंगा गइल बाटे, तो डंटा उठैली और खूब मारे लगली इनकरा के। इनकरा देह से जौन दूगो लड़की रहेलो उ कहेलो कि दीदी के कोनो गलती नहीं खे, ई हमार गलती बाटे, हमनी से गिरल बाटे रंग। तो कहे लगली कि ना तारा लोग गलती नहीं खे, इहे गिरैले बिया, कस के मारे लगली। ओकरा बाद गरम तेल रहे, तेल इनकरा देह पे गिरा के दागे लगली। अब ई बहुत रोवे लगली। रोला के बाद वजह से उठ के घर में चल गईली। वो घर में एगो कोना में इनकर जौन मतारी मरा रहली उनकर तस्वीर रहे। तस्वीर के लगे जाके कहत रही कि हे मम्मी तू कहाँ चल गई बड़ी, तू हमरो के बुला ल, ये जिंदगी बहुत नरक बन गई बाटे, तू अपना लगे बुला ल। तो ऐसे ही रोक के सुत गईली। तो इनकर पति आवतरन एगो अपना लड़की लोग के रिश्ता लेके इनकरा से कहतरन कि हमनी के तीनों लड़की सयान हो गई बलो, तीनों लड़की के शादी कर देहल जाओ। तो ई कहे लगली कि तीनों लड़की हमरा देश से दूगो लड़की आ एगो रौरा हमरा साउथ के देश से एगो लड़की, दूगो लड़की के रौरा बढ़िया घर में शादी करें आ एगो लड़की के
जौन बड़ लड़की रउर बाड़ी उनकरा के कैसनो घर में गरीब गुरबा के घर में रउरा शादी कर दी, लेकिन दोनों लड़की के हमरा अच्छा घर में रिश्ता करें। तई कहे लगलन तू कैसन बात करत तारू, तीनों लड़की तो हमनिए के हैसन, तीनों लड़की के अच्छा घर में रिश्ता कल जाई। तो ना रउरा ऐसा करम न तो हम तीनों लड़की के रउरा शादी करम और दिने हमार अर्थी निकली। तो कहलन ना ऐसा मत बात कह, तहरे मन मुताबिक शादी होई। अगला दिन रिश्ता लेके आइलन तो दूगो लड़की के अच्छा घर में रिश्ता कैलन। आइए गो जौन बड़ इनकर लड़की रहली उनकरा के गरीब किसान के घर में शादी कर देहलन। और फिर इनकर जन पत्नी रहली, पत्नी कहली कि देखा दोनों हमार बेटी बड़ी सन, बेटी से तू अपन दुखड़ा मत कहिया, हमार कसम बाटे कौनो प्रकार के तरह दुख होई तो तू अपन झेलिया, हमरा बेटी से मत कहिया, हमरा बेटी से मतलब मत रखिया। तो ये कहे लगली कि काहे मम्मी कहत तारू, बहन के हमनी के रिश्ता बाटे, बहन के प्यार दुलार आशीर्वाद बाटे, कम से कम बहन के बात करे से तो मत रोका, बहन से बहन के प्यार तो मत छीना। तो कहली कि ना ऐसा बात बाटे तारा बोल ही के नहीं खे। और यहाँ से तीनों जानी के विदाई हो गई। दोनों लड़की रहे लो, ये लोग के बहुत राजा महाराजा के घर में शादी भइल। इनकर बिल्कुल टूट ही घर रहे, किसान रहलन उनकरा से शादी भइल। तो ऐसे ही जिंदगी बीते लागल। दोनों जानी के अच्छा जिंदगी बीतो, काहे कि राजा महाराजा के घर में शादी भई रहे, इनकर किसान के घर में शादी भई रहे। तो ये दुखे दुखे इनकर जिंदगी बीतो। तो इनकर कहल जाला न कि शिव गुरु भी दो तरह के करेनी, जेकर अन्न धन रहेला न ओकरे के भरेनी, आ जेकर गरीबी रहेला ओकरा के सतावट जानी। तो ऐसे ही किसान के एक्सीडेंट में पाँव टूट गई। अब पाँव टूटला के बाद बिल्कुल अफाइज रूप में बैठ गईलन, कौनो काम उम होखो ना, मेहनत मजदूरी करस ना। इनकर जन पत्नी रहली बहुत ही परेशान होखे लगली। अब परेशान रहे लगली, कहे लगली कि का कइल जाओ। तो फिर एगो घर में बर्तन धुलाई उलाई सफाई फाई के काम पकड़ली। वही से इनकर रोजी रोटी चलो, 2000 महीना के मिलो, वही से रोजी रोटी चलो। तो ऐसे ही कुछ दिन बीतल। अब बीतला के बाद होली के दिन आइल। तो होली के दिन आइल न तो इनकरा देह से दूगो बच्चा भई रहे। तो बच्चा लोग परेशान करे लागल, लोग कहे लागल लो कि मम्मी मम्मी हमरा के कुछ रुपया दे दो, पिचकारी ले आई, रंग गुलाल खेलम से हमनी। तो ई कहे लगली कि एको तो रुपया नहीं खे। फिर अपना पति देव के लगे गईली, कहली कि बताई बच्चा लोग परेशान करता लो, कहता लो कि होली आइल बाटे रंग गुलाल खेले के, बताई पैसा वैसा हइले नहीं खे, केगा का होई। तो इनकर पति भी कहलन कि बात तो सही कहता रो, हम दुख में बानी, हमार हाथ पाँव कामे नहीं खे करत, काम करी तो इतना दुख नानू झेले के पड़ी, हमरा वजह से तू दुख झेला तारू। तो ये कहे लगली कि ना ऐसा कोनो बात नहीं खे, रउरा दुख बाटे तो हमरो दुख बाटे, हमरा सुख बाटे रउरो सुख बाटे, हम कमाएम न, हम कमा के राउर सेवा टहल करें, बच्चा के लालन पालन पोषण करें, अब पिचकारी भी खिनाई। फिर ओकरा बाद वो काम करे चल गईली। अब काम करे चल गईली, ओजा गई तो काम करके शाम के वापस आवत रही। तो अपना सेठानी से कहता रही कि हे मालकिन रउरा हमरा कुछ रुपया दे दी,
त्यौहार बाटे। त्यौहार में लइका लोग पिचकारी रंग वंग खेले के कहले बाटे लोग, पुआ पकवान बनावे के बाटे। तो कहली काहे ना, रुक तू इंतजार कर। तो तुरंत मलकिनी गईली या 2000 रुपया ले आके देता रही या कहत रही कि अब कल से तेरा काम पे आवे के नहीं खे, तेरा हर 2-3 दिन पे पैसा के जरूरत पड़ जाता थे, हम तारा से सस्ता काम करे वाला भाई के ढूंढ ले बानी। तो ये कहली कि रउरा काम से मना काहे करतनी, सस्ता ढूंढ ले बानी तो ओहू से सस्ता हम कर लेम, 1000 रुपया में कर लेम, लेकिन रउरा काम से मत निकाली। तो कहली कि ना, तो तेरा काम से निकाल देने बानी, तू मत अइहा कल से। अब रोते गिलगिलाते वजह से चल दहली। और शिव जी के भी पूजा पाठ बहुत तहे दिल से करत रहली। शिव जी के मंदिर में जाके पूजा अर्चना करे लगली। कहली कि हे शिव गुरु, अब कैसे हमनी के बेड़ा पार लगाई, कैसे बेड़ा पार लागी, काहे कि नौकरी भी छूट गईल बाटे, कैसे बेड़ा पार लागी। ऐसे ही मंदिर से निकल के जाता रही वापस घरे। जैसे मंदिर से वापस जाता रही अपना घरे, तो वजह से घरे गईली तो बहुत टेंशन में रहे लगली, काहे कि नौकरी भी छूट गई रहे। और लड़का लोग दिन प्रतिदिन परेशान करे लोग, बोले लोग कि मम्मी मम्मी पिचकारी के पैसा दो, हम पिचकारी ले आम सन। तो ये कहे लगली कि कहाँ बा पैसा पिचकारी के, पुआ पकवान के। सोचली काहे ना कुछ मिट्टी के पिचकारी उचकारी बना लिया, पुआ पकवान बना के लड़का लोग के खिया दिया। तो मिट्टी के पिचकारी बनैली, रंग वंग बाजार से किन ले अली। तो ऐसे ही बेचत रहली। एगो चौराहा पे दिया के रख के टेंशन में रहली। चारों लड़का वजह बैठा रहे लो। तो ऐसे ही कुछ दिन टेंशन में रहली। एने इनकर दोनों बहन कहलक लोग कि कितना दिन हो गए दीदी से मिलला, चले के दीदी से तनी मिल के आवल जाओ। तो इनकर जन मम्मी रहली, मम्मी के मुताबिक एड्रेस बतौले रहली इनकर बड़ दीदी के, वो मुताबिक गइल लो। तो ओजा उ तो काहे कि गलत एड्रेस बतैले रहली, तो ओजा पहुँचिए ना पाइल लो। तो ओजा गइल लो। तो गांव में पूछता लो तो कहता लो कि गांव के लोग कहता कि ना एजा तो केहू हईले नहीं के वो नाम के आदमी। फिर वजह से वही रास्ता से ये लोग चल देलक लो। फिर वापस कहलक लो कि पता ना दीदिया मिली कि ना। तो ऐसे ही जात रहलो तो रास्ता में ये देखता लो एगो बूढ़ औरत वजह 2 लड़का के लेके 4 लड़का के लेके पिचकारी बेचता रही और दियरी वगैरह बेचता रही। तो ये लोग तो गाड़ी लगलक लो, 4 चकवा से तो गई रहे 4 व्हीलर से। तो उतर के देखता लो तो फिर कहता लो हो ना हो लागत दीदिया ही है। सही लोग पूछे लगल लो कि तहर नाम का हटे, तू कहाँ रहेलू। तई नाम बतैली, ओकरा बाद जगह के नाम बतैली। तो ये लोग पहचान गए लो, कहे लगल लो कि तू दीदिया हो, तू बड़ा गरीबी हालत में बाड़ू। तई कहे लगली कि हमार गरीबे घर में तो शादी भइल रखा, तार लोग के अमीर घर में शादी भइल बाटे, वही में हमार पति के एक्सीडेंट भइल, अपाहिज हो गइलन। अब इतना बात सुनते ही ये लोग बहुत टेंशन में हो गई लो। कुछ मदद कैलक लो, कुछ पैसा देहलक लो, बोललक लो दीदिया कोनो प्रकार के दिक्कत हुई तो तू फिर हमरा से मुलाकात करी है। तो ये वापस गईली घरे। ओकरा बाद बहुत धूमधाम से होली मनैली। लड़का लोग के पिचकारी वगैरह रंग वगैरह लिया के देहली।
आ इनकरा साथे दोनों बहन भी आई रहे लो, रंग लेके आईली देहली। आ दोनों बहन लोग घर देखता लो, इनकरा पति के देखता लो तो कहता लो, हे दीदी कोनो प्रकार के तरह दुख हुई तो हमरा से बताइए, माइए नु कसाई बिया, हमनी कसाई नहीं खीसन, हमनी बहन बहन नहीं सन, हमनी कसाई नहीं खीसन, माई कसाई बिया तो कहा आई मदद कैली लो। आ वजह से वापस आ गई लो। आई लो बहुत धूमधाम से होली मनैलक लो, बच्चा भी खुश हो गई लो। होली वाले दिन के बहुत धूमधाम से होली भी मना ले लो के। हम कहानी की यही जानत करतनी, हमार कहानी रोरा लोगन के अच्छा लागल होई तो लाइक करम, शेयर करम, सब्सक्राइब करम, कमेंट में हर हर महादेव जरूर से जरूर लिखम। जय भोलेनाथ।